नेहा सिंह राठौर नाम की आप सड़क छाप जो है कलाकार है और उनको पूर्वांचल के लोगों को चौराहे पे जूता से पीछे दिन एगो क्लिप बहुत तेजी से वायरल होते रहे। नेहा सिंह राठौर जो में कह रही पावर स्टार पवन सिंह के खेसारी लाल यादव के जूता चप्पल निकाल के मारब, लेकिन असली काम तो कई बड़े उनका के जूता चप्पल निकाल के मारे के चाहिए। हाँ भैया, मजाक नहीं करत का इसकी भोजपुरी इंडस्ट्री के हमनी के धरोहर बना जा पवन सिंह खेसारी लाल यादव पवन सिंह के नाम मनोज तिवारी रवि किशन नीरव सब कोई के इल्जाम लगाओ भोजपुरी के एकदम अश्लीलता ये फैलेले बना जा। तो तू का कैले बाड़ू अब भैया सबसे एमे बड़ बात हम मान गए खेसारी लाल यादव भाई जमीनी स्तर का कलाकार बनो, दिल से जुड़ल कलाकार बनो। कहे खेसारी लाल यादव से पूरा भरल मीडिया में पूछल गई, एगो मीडिया वाला पूछलन कि आपको एक नेहा सिंह राठौर नाम की है, वो आपको बोल रही हैं कि जूता चप्पल निकाल मारे आपको भी पवन सिंह को भी। तो खेसारी लाल यादव भाई को करम क्या कहते खेसारी लाल के ये भाई बड़पन हमारा बहुत अच्छा लगेगा। हमारे ना ये पूरा बिहार के जनता के खेसारी लाल के बड़पन अच्छा लगेगा। कहे खेसारी लाल यादव कहते कि वो हमारी बहन है, देखिए वो हमारी बहन है, वो मेरी बहन है। उसके का मतलब उसको बोलने चाहती थी कुछ और लेकिन कुछ और बोल दिए, लेकिन उसको ऐसा नहीं बोलना चाहिए। भोजपुरी इंडस्ट्री का नाम भइल बा तो पवन भैया के चलते भइल बा, खेसारी भैया के चलते भइल बा। खुद खेसारी लाल यादव कहतन, मनोज भैया, दिनेश भैया, सबके नाम थे बड़े इनकरा चलते भोजपुरी के नाम रोशन भइल बा। ई के होई मतलब ई के होई भोजपुरी इंडस्ट्री में एकदम इल्जाम लगावेला। हमनी के भोजपुरी इंडस्ट्री के आन बान शान बड़ा पवन सिंह खेसारी लाल यादव आ तू डायरेक्ट आके इल्जाम लगेबू जूता चप्पल निकाल के मारम तो भाई फाइन तारा के जिए ना दियो। खाइस की भोजपुरी इंडस्ट्री के नाम रोशन के लिए बना जा, इनकरे चलते नाम भइल बा भोजपुरी के। आ तू बीच में टपक के इतना खराब उल्टा सब सोशल मीडिया पर वायरल होकर तारा शौक बा डायरेक्ट कह दिलू कि जूता चप्पल निकाल के मारम, तारा के उल्टे वो जवाब दे दे कि जूता चप्पल हम निकाल के मारम तो तारा क्वेश्चन लगी खराब लगी नू। तो भैया भोजपुरी इंडस्ट्री के धरोहर बन जा, ऐसा उनका ना बोले के रहे। लेकिन खेसारी लाल की एक्टिविटी देख के भाई हमारा बहुत अच्छा लगा। खेसारी लाल ऐसा बात बोल कि मुझे सारा आदमी खुश रहे। अगर उतना श्रीलता रही तो बाबा बागेश्वर भी खेसारी लाल के प्रचारक ना जीतम गोइलन। आदमी सुनता खेसारी लाल यादव 80 करोड़ 90 करोड़ आदमी पवन सिंह खेसारी लाल यादव को सुनता तो हमें तहरा का प्रॉब्लम है? वो आदमी के लागते नहीं कि अश्लीलता बकार नहीं के ठेका उठा के चलत रू तू भोजपुरी में अश्लीलता खुद उल्टा पुल्टा का हम भाई पवन सिंह खेसारी लाल के बोल के निकल जाए बर्दाश्त के बड़ी होता है। पवन भैया खेसारी भैया कल बना कि ठीक बा वहाँ जाना सेफ के लिए बना कि खुद समझ में आ जी भाई बहन बोलत रहन तारा शर्म नहीं किया का हम बताई भैया।